जय सतनाम संगवारी हो। गुरु परब दिसंबर महीना के आप सबो ला सादर जय सतनाम। अउ जब ले दिसंबर के महीना लगथे, हमर सतनामी समाज बाबा गुरु घासीदास जी के जयंती ल मनाए के तैयारी में लग जथे। अउ जैसे 18 दिसंबर आथे, तो बाबा गुरु घासीदास जी के भव्य जयंती के कार्यक्रम चालू होथे। अउ आज उही कड़ी में हमन आप मन ला लेके आए हवन हमर बलौदा बाजार जिला मुख्यालय के मुख्य जयंती स्थल, जिहां बलौदा बाजार शहर के सबसे बड़े जयंती कार्यक्रम के आयोजन होथे, वो जगह हवय महंत नयनदास स्मृति स्थल, जे हा बलौदा के हृदय स्थल में बसे हुए एक बहुत सुंदर जगह हवय, जिहां ये आप देख सकत हव बाबा गुरु घासीदास जी के बहुत सुंदर गुरुद्वारा के निर्माण होए हवय संत समाज मन के द्वारा में। यह कोई सरकारी अनुदान वगैरह से नहीं, संत समाज मिल के एला बनाए हवय। अउ जिहां आज गुरु गोसाई गुरु मुक्तिदास जी साहेब गुरु गद्दी नसीन खपरीपुरी धाम आके बाबा गुरु घासीदास जी के गद्दी के स्थापना करे हवय। अभी कुछ क्षण पहली ही बाबा जी के आगमन होए रहिस, हमन ह थोड़ा से लेट हो गए हन पहुँचे में। अभी अभी यहाँ गद्दी के स्थापना होए हे। अउ एकर पहली कल 17 दिसंबर के यहाँ भव्य शोभा यात्रा के आयोजन होए रहिस हे, जेकर वीडियो हमर चैनल में डले हुए हवय, आप देखव। अउ आज यहाँ बाबा जी के 18 दिसंबर के जयंती मनाए जात हवय अउ पालो चढ़ाए के कार्यक्रम अभी शुरू होने वाला हवय। ये ह एकर अंदर के हिस्सा हवय। यहाँ बाबा जी मुक्तिदास जी ह गद्दी स्थापना करिस हे आज के डेट में। ये आप देख सकत हव कितना बढ़िया सजाए गे हवय एला। बहुत भव्य गुरुद्वारा ये नैनदास स्मृति स्थल में बने हवय। अउ नैनदास महिलांग जी, जे ह हमर बलौदा बाजार जिला मुख्यालय के बगल में 7-8 किलोमीटर में बसे हवय गांव सलौनी, जिहां महंत नैनदास महिलांग के जन्म होए रहिस हे। अउ ओकर मन के जो समाज हित में काम रहिस, गौ हत्या ल जो बंद करवा रहिस, ओमा ओकर मन के बहुत बड़े योगदान हवय, जो ह अगल बगल में बूचड़खाना जे चलत रहिस, जिहां गौ हत्या होवय, ओला बंद करवाए हवय। अउ ओकर नाम से महंत नैनदास जी हमर ये बलौदा जिला में बहुत प्रसिद्ध संत होइस, अउ ओकर नाम से ये जगह के नाम ला महंत नैनदास स्मृति स्थल के नाम से रखे गे हवय। ये जगह हवा पहली हॉस्टल रहिस यहाँ सतनामी समाज के, ओकर बगल में एक छोटे से जगह रहिस, जेकर लिए बहुत यहाँ उथल पुथल होइस। अउ राजकुमार पात्रे भैया वकील बलौदा बाजार के सोनपुरी गांव के, वो मन हा संत समाज के साथ में मिल के अथक प्रयास करिस। ओकर बाद फिर ये जगह ह बड़े स्तर में समाज ल मिले हवय। अउ आज ये ह बलौदा के हृदय स्थल बने हे। बहुत बढ़िया बाबा जी के गुरुद्वारा के स्थापना होए हे यहाँ, जेकर आज उद्घाटन होइस हे गुरु मुक्तिदास जी के हाथ से। अब यहाँ एक नैनदास स्मृति स्थल के नाम से एक ट्रस्ट भी हवय, जे हा अध्यक्ष उपाध्यक्ष के माध्यम से चलथे। कार्यकारिणी हवय यहाँ के, जिकर मन के सहयोग से यहाँ ये सुंदर गुरुद्वारा के स्थापना होए हवय। प्रोफेसर ब्रह्मानंद मार्कंडे जी द्वारा यहाँ पानी के व्यवस्था करे गे रहिस, बोर खोदवा के दे रहिस हे अपन तरफ से। अउ ओइसने बहुत से संत हवय, जेमन ह अपन तरफ से इहाँ काम ला आगे बढ़ाए हवय, जेकर से आज एह अतका बढ़िया तरीका से बन पाए हवय। अउ हर एक साल इहाँ 17 दिसंबर के शोभा यात्रा निकाले जाथे बहुत बड़े स्तर में। अउ ओकर बाद 18 दिसंबर के बाबा गुरु घासीदास जी के जयंती, ऐसे तो शहर में सबो जगह होथे, लेकिन जो मुख्य स्थान हवय बलौदा बाजार के जयंती कार्यक्रम के, वो ह इही हवय नैनदास स्मृति स्थल। अब इहाँ बहुत बड़े धर्मशाला भी हवय, जिहाँ सतनामी समाज के या अदर समाज के भी विवाह कार्यक्रम के लिए जगह ला दे जाथे। लेकिन इही साल ये जगह में एक दुर्घटना हो गे। बराती के समय में बराती मन के बीच में अउ कुछ शहर के लड़का मन के बीच में झगड़ा हो गे, जेकर से इहाँ बहुत बड़े विवाद होय रहिस अउ एक झन के मृत्यु हो गे रहिस। ओकर नाम से ए साल के कार्यक्रम जो रहिस, वो बहुत फीका फीका रहिस, काबर कि कलेक्टर महोदय ह आदेश नहीं दिस शोभा यात्रा के लिए। तब बहुत कम जनसंख्या में इहाँ कार्यक्रम ला निपटायल पड़िस। अउ आज भी आप देख सकत हव, खाली खाली लगत हे, ओकर कारण इही हरे, काबर कि गवर्नमेंट के तरफ से इहाँ ज़्यादा भीड़ इकट्ठा करे के आदेश नहीं होय हे। इही जगह में मर्डर हो गे रहिस हे, ओकर नाम से ए साल के कार्यक्रम फीका लगत हे इहाँ के। लेकिन रात्रि में इहाँ दिलीप नवरत्न जी के छत्तीसगढ़ी प्रोग्राम के आयोजन हवय। ये आप देख सकत हव, कितना बढ़िया तरीका से डिजाइन करे गे हवय। एकर डिजाइनर हवय राम सजीवन डिंडेकर जी, जे ह रवान के निवासी हवय, हमर बगलेच के गांव हवय। अब ये हवय श्याम रतन भैया, जे ह इहाँ के देख रेख करथे, संरक्षक हवय। अउ कुछ समय के बाद ये हर हवय भैया बघेल जी, जे हा स्टेट बैंक बलौदा बाजार में गार्ड के काम करथे अउ बहुत बढ़िया सहयोग प्रदान करथे भैया मन ह। जब भी बाबा जी के जयंती के कार्यक्रम में नैनदास स्मृति स्थल में होथे। अउ ये जो ध्वजा चढ़ावत हे, वो हर हवय इहाँ के अध्यक्ष वर्तमान में भागलाल कोसले जी। अउ जे मन ह अपन स्वयं के खर्चा में ये जोड़ा जैत खाम के स्थापना करवाए हवय। एक अउ दुख के बात है कि इहाँ के जो वर्तमान में स्मृति स्थल के अध्यक्ष नहीं, इहाँ के अध्यक्ष तो ये हर हवय, सतनामी समाज के जो अध्यक्ष रहिसे प्रगतिशील के आनंद घृतलहरे जी, ओकर निधन इही साल कुछ समय पहिली होइस हे। और बाबा जी के जीवन से संबंधित जो घटना हवय, वो मन ला मूर्ति चित्र के माध्यम से दर्शाए गे हवय इहाँ के चारों मुड़ा के दीवाल में। आप देख सकत हव, बाबा जी कैसे तपस्या करत हे छाता पहाड़ में, ओला दिखाए गे हवय। ये बइला ला धूप में मत जोतव, बाबा जी के एक उपदेश हे, ओला परिलक्षित करे हवय। ये माता सफरा ला जीवन दान दे हे बाबा जी ह, ओला दिखाए हे। ये बाबा जी ह नांगर जोते बर जात हे, ओला दिखात हे। बाबा जी ह अमृत कुंड के स्थापना करे, अमृत निकाले हे, ओला दिखाए हे। ये सब ला बनैया हवय सत्य मनोज डहरिया, मूर्तिकार ये ह हवय सरखोर के। अउ आप कोनो ला भी अइसन मूर्ति बनवाए के अगर जरूरत होही, त ये मनोज डहरिया से संपर्क कर सकत हव। ये मन ह बलौदा बाजार से आगे लवन क्षेत्र के सरखोर गांव के निवासी हवय। अउ बहुत बढ़िया मूर्ति बनाथे भैया मन ह। कोनो भी जरूरत पड़ही त उकर मन से संपर्क कर सकत हव। ये बाबा जी के सुंदर आरती होवत हे। संगवारी हो, हमर नवा नवा वीडियो ल देखे बर हमर चैनल ला लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करहव। घंटी के बटन ला दबाए बर झन भुलाहव। और अभी दिसंबर के महीना में हमन अउ बहुत से जगह ला दिखाबो, ओकर लिए बने रहिहव। जय सतनाम, जय सतनाम।